Presented by Unique Films. Unique Films. Yes Music Recording Studio, Kasya, Kushinagar. कोहियल ढोबा सुना राजा तू कोहियल ढोबा सुना राजा तू फोफीरा झोला सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे आ गोइल गोरबी नरमी देहिया के जाता ना राजा कोहियल खोइबा सुना सैया चाट औरी छोला सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे Music by कोको कोला खोजे बुझो भतारे अपना मेहरी के दिलावा के भावना बुझो भतारे अपना मेहरी के दिलावा के भावना अभिले न भइल हमारा गोदी में खेलावे ला खेलावाना खोजे ला सैया करे खाती दिलवा दिल से दुगुला सामान कोको कोला खोजे सामान कोको कोला खोजे Presented by Unique Films. Unique Films. जाला नयाग हमारा घरवा में कूलर या फ्रिज से हाँ जाला नयाग हमारा घरवा में कूलर या फ्रिज से याग जाई तहरा दिहला ही रह जा जी सिरिंज से